अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि। अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं
धनुजीवन कृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं
ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं
ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं
वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि अतुलितबलधामं हेमशैलाभिदेहं धनुजीवनकृशानुं ज्ञानिनामग्रगण्यं सकलगुणनिधानं वानराणामधीशं रघुपतिप्रियभक्तं वातात्मजं नमामि